बर्फ आ गया जी, बर्फ आ गया, आइए ठंडा ठंडा बर्फ खाइए। ओए बर्फ आ गया रे, लेकिन बर्फ आ गया। ए बाजी देखी बर्फ होला आ गेलो, 10 रुपये दे न बर्फ खेबे। साला बर्फ बर्फ कर रहा ना, लहरिया में बर्फ खा जा रहे, ऐसी तो ढांस रहा ना, बर्फा खाए में तो सर्दी खांसी हो जीतो, फिर डॉक्टर बस सुइया दे देता, मत खो बर्फ। देखी का यो बर्फा खाबे तो बुखार लग जीते बाजी। हाँ बेटा बर्फ खाई ने तो बुखार लगी, तो बुखार लगी तो नहीं तो डॉक्टर वा गाड़िया में सुइया दे तो सुई दका। आय बर्फ आ गया रे, लेकिन बर्फ। देखी बाजी बर्फ होला हमरा बोलावे था के पैसा देन हम बर्फ खाइबा। देखी फिर करे लगनी बदमाशी, बर्फ ना खो बेटा, बर्फ में पीलू रहल करल करा है, और बर्फा खाई ने तो सब दांतवा साड़ जीतो। देखी काहियो बाजी बर्फा खा से दांतवा साड़ जा, तो हम कैसे खाइबे भात रोटी। ओही ने कहा यो बेटा कि बर्फा ना खो, दांतवा साड़ जीतो ने तब बूढ़ा हो जी मैं, फिर शादी ब्याह तोरा से कौन करता। देखी का यो दांतवा साड़ जीते तो कोई लड़की शादी न करता थी बाजी। कोई लड़की ना शादी करता तू तोरा से, कहता तू लड़कावा के दांतवा तो साड़ा ले, बूढ़ा हो गले है, तो कौन शादी कर तू तोरा से। अरे बर्फ आ गया रे, लेकिन बर्फ आ गया। देखी बाजी बर्फ होला इहे के देन 10 रुपया बाजी, आज भर खाएबो, अब काहियो पैसा ना मांगो बाजी, देन 10 रुपया हो। देखी रहे रहे तोरा जुमारा वहा, ओहो मोटका है बर्फा वाला से हमरे दुआरिया पर ओकरा जगह मिलाओ, कहीं जगह न मिलाए, पोय पाया बर्फ ले ला रे, ई ले ला रे, ऊ ले ला रे, लहरिया में करत रहा है। देन बाजी 10 रुपया आज भर खाली खाओ बाजी, देन बर्फ वाला भाग जीता। हाँ रे पैसा पैसा तो करे थी, अब कल नानवा आइल थुअल से 50 रुपये दे के गेल थुअल, ले ले हनी से पैसो का कहीं नहीं रे। देखी 50 रुपया धोकरे में राख न बाजी, से कौन केन तो गिर जो बोले यो हमरा पाते न चाल। पैसवा रख ले रहा है से कोई न कहने गिरा दे, कहीं बाजी गिर से पाते न चाल। चल चल आज भर ले दे, कल से फिर ना खाइए बर्फ, ठीक ना। चल ले बाबू हो गलो जो। हो चचा इतने होलो हो, एक वाव दे देना गलाल कहो, नानकी बहनी देखते तो रोए लगता। अभी गलाल बर्फ नहीं हो, अभी तो ऐते ही हो जो बाद में ले लिए। ए मार दे तहने तोरा मनो में कुछ न विचार लगा हो, और तोरा कहीं कोई जगह न मिला, हमरे दुआरिया पा करके खुथिया गाड़ दे। हाँ अब पोय पाए करत रहल कराएंगे, बर्फ ले ला रे, बर्फ ले ला रे, साले कौन के बिगाड़ ले रही, लहरिया में बर्फ खिला के मार दे मही तू सबके। आइए आइसक्रीम खाइए, मियात्री बनाइए, गर्मी में कूलर के मजा लीजिए, आइए भाई आइए। मोटका लहरिया में बर्फ खिला के तू कूलर बना रही है कि जान ले ले मैं ही तू सबके दही एगो बर्फ एकरा। ई तोरे बेटा हो बिनेश्वर भाई? हमर बेटा ना है तो क्या करे, देखी ना मुठनवा ना मिला है हमरा से। कहाँ मार तोरा में मुठनवा मिले था, काहे कि हमरे बेटा है, हमरे बेटा है, तोरे बेटा तो तोरा मुठनवा नहीं मिलतो है, लगा दूसरा के चीज छोड़ा लो की। अरे देही ने चूचा बर्फा मांगे थे से भाषण दे रहना है। एगो कहावतवा है कि हाथी घूरे गाँवे गाँव और जेकर हाथी सेकरे नाम, हमरे तो हमरे ना नाम होते हो, केकरो छीट छोड़ल रहे ओरा से का मतलब। बोल बेटा कौन वाला बर्फ खाए मा, चूड़ा वाला, पेप्सी, पानी वाला? Oh, no. देखी क्या या एगो चूड़ा वाला दे दे, एगो पेप्सी। सुने थी चूड़ा वाला पेप्सी दोनों मांगे था, दे दिया। Oh, shit. Oh, shit. चूड़ा वाला पेप्सी दोनों को जी कर में ही बेटा, एगो खाली चूड़े वाला खा लेने। देखी क्या यो बाजी आज भर खाई ले तो दोनों खा ले या। देही हो का तो आजे भर बर्फ खाती, देखा नहीं है, दे देही। चल ले तू भाग। ए जी राधे बैठल कुछ कराला तो पैसा 1 किलो सरफ लेके आवा तो। अरे भैंस मारा उ बर्फ खा रहे तो तोर मुँह में काहे पानी आ रहा रे, एकदम टकटका के देखे थी, तोरा खाए के मनवा होते एगो हाथवा में रख लियो, मांग ले न रे। ए तुलसी बर्फा ऐसे न हाथवा में रख ले ही, दे दे ने हमरा। Oh, no. ना बाबूजान तू बहुत तू तेज ही, ऐसे करके हम पोटे थी। पोटे थी का तू लड़की ही से न कहीं बड़ी। एगो हाथवा में रख ले दे दे तुलसी, बेचारा एकदम लोट पोट होत है। तोरा कैसे हम दे दिया, देखी का यो एक दिन मौसुआ आयल छेना लेके से हम मंगा लिया से ना देलका। देखी का यो अबरी हमर ननवा अते ने जिलेबी लेके ते एकरो ना देबा। हाँ ना दिए जू ओसन से जिलेबी पर हम थूक दे। ए तुलसी एकदम का बुढ़बा के हाँ ई पेप्सिया वाला खा रही और चुड़वा वाला गले तो एरा खाई ने बे। हो ये ने तोरा काहे से हम खाएबा भैंसमोरा के लेल कह के खाएबा। देखी भैंसमोरा हम चूड़ा वाला खाई थी। बड़ी तू खरखाई हमरा लेल कह के खाइमी ले। आगे मैं चूड़ा वाला भाई बगिरा दल का भैंसमोरा के मैं आगे मैं। ए पागल नियन कर मिले ले ना कुछ होले पोछी खा ले। सब ले डागिला ने डागिला तो पोछ नहीं रहा। सबे पैसवा के बर्फा दे दियो बाबू। हाँ चाचा दही ने काके की बर्फ ले आओ। चल ले हाथवा छान। आगे मैया के आगे पप्पा के बड़ी कनकन लागे थो भौजी पकाड़े ने। ओह नो आय गे मैया ये का कैला राधवा तोरा लाव के आलियो सरफ ने जीत लेके चले ले बर्फ। त कोची कारियो भौजी फेरा दियो। अब फिर तो राधवा आधा तो गला दिला रखा रखा कटोरिया में। ए बिनेसर भाई बर्फा खा ले पैसा दे भा देबा दा ने आगे जी भाई। काहे थियो ने कि खुदरा ना हो 2000 युवा हो चेंज हो तो बोला दे दे नहीं तो काल आई है तो दे दो। रहे दे यार चेंज ना हो कल दे दिया। ऐसी कहे नहीं यार कि पैसवा ना है को बहाना बनावे के 2000 के नोट है उतना हमने समझाइए। कौची करा जी बाबू के फिर तबीयत खराब हो गई डॉक्टरवा के बोला के जे सुइया दवाइया करा देते हैं बड़ी साल साल साई साई करे लगा फिर अलमुनिया फेंक दिल के आओ का। आओ कहा के अलमुनिया फेंक दिल के आओ बर्फ खाए के ने कने के जरा लाही लाही तो बोला करके कल न ओकरा काहे तली करे बर्फ ना खो बाबू तबीयत खराब होई ता आज ओकरा हम सुइया दिलवावे जरा बोला ही ने। कहने के नहीं बाबू हिया ही पापा बुलावे था तू। देखी कोची का है बाजी। ई घड़ी सड़ाका मारा सड़ाका कल है ना तोरा काहे था लियो रे कि बर्फ ना खो बेटा बर्फ खाए मत सर्दी खांसी बुखार हो जीता हो गलो ने अब बोलावे डॉक्टर तोरा हम सुई दिलावे। देखी काहियो बाजी हमरा सुइया ना दिला हम सिरप दिला दे हम ओरे से बेसो जीबो। काहे खाली सिरप दिला दे तोरा हम जानबूझ के सुइया दिलेबो कि तू बड़ी बर्फ खाए ले खो जाई। तू आ ना जिसे दामोश ने मनो जानवे करल त कल एकरा बर्फा खियावाला ना जाना के का बलगम शरीर है जर सुन में साई साई करे लगा अब का फो फेके लगा है। अरे जिद करे लगले तो कोची करिए एगो छोड़ कल दूधू बर्फ खेल के वही लीलवा लाग गेले आओ का अलमुनिमा लगा है नरकिया एकरा बुढ़ारिया तक नहीं छोड़ते का। जा जा बुला कर के आवा डॉक्टरवा के। तेरी भला करी हम बाजी डॉक्टर के बुला के ला सुई दे दे बाप हम भाग। काने हो बचबा बुलावा ने। oh, no. अरे काने के लिए बाबू जरा बुला करके लाही ने रे डॉक्टर साहब आगल थी। oh, shit. Oh, shit. बाबू इन्हें घर देने थोड़ी है जी उन्हीं दूर में देने खेले थे देखा ने कहने के लाई ले तेरी भला के कर कई फेरा लगा डॉक्टर साहब के आवे देख लेल के कनू से भाग गले आओ का। अरे बाबू कौन है रे एने हमार बेटवा के देखना है रे। एने तो ना आइलो चाचा ओनी देखा ने स्कूलवा देने हो तो कन्ने साला भाग गले हो। अरे बाबू कौन है रे रामचंद है रे एने हमार बेटवा आइलो है। ए बिने सरचा बूढ़ बुढ़ाल जाए अभी बोले के सहूर ना होलो है हमरा रामचंद नाम है अभी रामचंद काहे लगना है हमरो घर में इज्जत है जरा बढ़िया से बोलल कर। भाई मारा तोरा कितना बढ़िया नाम रामचंद का ही तो गड़िया में मिचाई लगा हो महावीर वाला। हाँ अभी जैसे बोला तो कितना बढ़िया लगला तो तू उठ पटांग बोला चाचा तो दुख न लगते हो का ला बोला। oh, no. कहा you क्या हमारे ने बेटवा ले कखनी से बैठल है। एने तो हम 1 घंटा से चचा इधर नहीं लो है। एनहू न है तब साला कहाँ चल गई बप्पा, सब लेकिन एनी खेले था वो कहाँ चल गए। कौची होलो चचा, गेला से बड़ी देरी कर दिला है, मिल लो। अदा डॉक्टर साहब काहेल नाम ले, इतना सलाह हरामिया है ने कि लगा तोहरा कहीं आते देख ले के ही डर से जाकर के कानून का गले आओ का। अब वो मिल तो जब तक के नहीं जीवा तब तक के एक काम कर न कोई दवाई या सिरप वगैरह वैसा नहीं तब तक के दे दा ने, ना ठीक होते तो फिर पकड़ के ले वो हमें डेरवे पर सुई दे दिया है। अच्छा ला तो ठीक है कला सिरफा दे दे, ठीक हो गलो तो बढ़िया हो, ना ठीक हो तो फिर सुइया दिलावी पर तो। इला 2 सिरप हो, एक सुबह शाम 5-5 ml घोर के पी ले जिया। आओ कोई दिक्कत है, खाली सर्दी खांसी न है? Oh, no. हाँ डॉक्टर साहब खाली सर्दी खांसी आए आओ का, कल खाली सला के बर्फ खाई के बहाना होले और रातिये से झुन खून आ गले, हल्का हल्का पाखो फेंका है की। उस सब ठीक हो तो टेंशन का ले रहा है, ये वाला दवाइया खाली पी ले जाने सुबह शाम। ए जी और बाबू के खुजालिया वाले से वाला दावा हुआ कुछ मांग लेता है। अरे हाँ ये तो भुलाइए के लिए जी, कहवे न के लिए कही थी ना डॉक्टर साहब, छोड़ा के पूरा खुजली हो गए चुतड़िया उतड़िया जंगिया उगिया में जी, रात भर खुजलावा है साला, खुजलाते तो एकदम मनो घवायत कर ले है। कोई अगर दवा या मलहम ऐसा नहीं तो दे दहा कि ठीक हो जाए। मलहम तो हमरा ठिया ना हो चचा, लेकिन एगो तेल हो खाली जो ओकरा जरा सा बर्दाश्त कर लेते ने, 2 चोट लगा देवा तो एकदम जड़ से खत्म कर देतो, दे दियो। दे दहा ना डॉक्टर साहब, लगा देवे 10 मिनट कूदवे न करता है। ठीक होला, एरा खचोर के लगाइया, पिलाइया ना, पिलावे वाला ना है। Oh, no. ठीक है आज हम ओकरा लगा देवे, साला के रातिया में बड़ी परेशान करा है जी, खुजलावे लगाए तखनी लगाए एकदम मशीन चालू कर दे है। ता हम चला हियो, पैसा उसा देबा? कितना पैसा हो गले डॉक्टर साहब? Oh, no. पैसा हो गलो तोहरा 180 रुपया। काहे थी डॉक्टर साहब, खुदरा तो अभी है ये ना हो हमरा भी 2000 के नोट हो, अगर खुदरा हो तो अपन पैसा ले जाने, फिर रह जाए तो रहिए जाए महाराज। खुदरवा अभी हमारा ठिया उतना कहाँ है जी, एक काम करा कि पहुँचा दिया हमारे डेरा पर, ठीक हो हम चला हियो। हाँ ले के लोट की लगन महिला है बप्पा। ए विनय सर जी सब का दूरवा पर करवा के रखल करल करा जी महाराज, तैने देखा तो कौन तो टट्टी कर दिल को से चढ़ गेलियो। महिला मग गला डॉक्टर साहब, हाथ तोरी भला कौन लाइकन बौरा आती जी, एने चिकान के में लैट्रिन कर दे थी। अच्छा चला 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 तो आगे ड्रामा है ओकरा में पानी हो धो लिया। निकाला ने पनिया। हाय गे मैया बताओ तो पहली छौड़ा का ड्रामा देखा देखा तो डॉक्टर साहब तो हर डर से छौड़ा करके कहाँ ड्रामा में निकाल है, हम पूरा गांव खोज करके बैठ गए नु, निकलना निकलना ड्रामा में से न मार के मेरे मुँह के खान दबाओ। Oh, no. देखी कहियो बाजी हम डॉक्टर साहब के डर से यहाँ निकाल लिया। डॉक्टर साहब के डर से निकाली तो देखी देखी तो ये डॉक्टर साहब ने आती, डॉक्टर साहब दा तो सुइया। हाँ सही कहला, पकड़ा पकड़ा तो। Oh, shit, oh, shit. अगे मैया के बाबा हम सुई नहीं लेबा, अबे डॉक्टर मामा सुई दही। अरे आ गया जी बर्फ वाला, अरे आइए जी बर्फ खाइए, लेकिन खाए सियान हो जाए, बूढ़ा खाए पहलवान हो जाए। आइए आइए दौड़ के आइए। देखी आ गलो आज फिन बर्फा वाला रे, चल ना छिटवा खिलाओ ना रे। देख ले यार कहियो हंसी हंसी में निखड़ी हुई तो छिटवा कहे के कौन आदत लेनी है यार, हमारी इज्जत ना है। Oh, shit, oh, shit. अच्छा सॉरी सॉरी यार गलती हो गलो, त तोरा छिटवा नामे हो त कोची कहियो तू ही बताओ। Oh, no. हमरा छिटवा ना कहल कर बे, हमरा नाम है बौधा कुमार अकेला उर्फ बलिया वाला, समझनी बे। बस बस समझ गेलियो, तू एकलौतवा है यही त चल बर्फ खिलाओ। कौन हो बर्फा वाला रे, पहले देखे देने। अरे वही बर्फा वाला हो रे बौधा, जे पार्सल ना कहानी मौसा मौसा जे फ्री में दिया बर्फा से हमार मौसुए है, चल चल तो रे। आज फिर तू चले ना कहीं और तोरा जगह ना मिला, हमार दूर पर जगह मिला। हाँ कल देखी तो हमार बेटवा के 10 रुपया के बर्फ ना खिले ना कि 300 रुपया नुकसान कहना, रातिये से झुन खुना गले, सर्दी खांसी बुखार गर्मिया में बर्फा खाए से ओकरा तनको बर्दाश्त हुआ है। चल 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 आगे बढ़, यहाँ देखते तो फिर कहते कि बर्फा ले दे बाजी। अच्छा जाइयो, कहे थी कि कल वाला पैसा देवा ही। Oh, no. काल वाला पैसा दियो ना, लगते हैं कि एकदम भागल जा रही है, रोज हमरे दूर पावा है तैयो। ला ला तो एगो जरा चूड़ा वाला खिला तो बड़ी दिन हो गए। एहो चाचा एरा चिन्ह ने एरा जे पार्सल मौसम मौसम कालो जे बर्फा खिलावा नी। ई साला छीटवा बालिया वाला बर्फ खाए के चक्कर ने मौसियों के बेच दे है। इन साल भी मौसा काहे कहीं ने काना देते बर्फा। हाँ हो चचा काहो तो बर्फ खिला देबी न हो। ताइसी खिलेबो मौसा कहवा ता? मौसा मौसा तोरा पर ना हो भरोसा, एगो बर्फ खिला दे मौसा। ले बेटा ले खो, एगो का तोरा दो खिलेबो, खाली मौसा से हमरा शादी करा दी है। ए चनेसर भाई तो तोहरा गलत हो, एगो कह दिल को मौसा था तो ओकरा बर्फ खिला देला, अब बाकी सब लइकन अगर मौसा मौसा कहे लगता तू तो सबके खिलेबा बर्फ। साहब कहता थिन तो साहब के खिलेबे, खाली कहथिन तो। मौसा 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 मौसा। दूर है तेरी भला के, ये तो हम बोल के बड़का फेरन फंस गई पप्पा। आप सोचा कोची चनेसर भाई कहला कि सब लइकन मौसा कह देता थी तो हम सबे के बर्फ खिलेबे, अब तो सब मौसा कहल तू तो खिलाब हा। अरे अगर ना बर्फ खिलाओ तो एकर पेटिए धर के उलट दे, सब बर्फ छीन करके खा जा। मौसा कहे कहा है बड़ी खिला ही। तू डरावा है कोची बिनेसर भाई, एगो कहावत है ने कि रघुकुल सदारित चली आई, प्राण जाए पर बचन न जाई। आवा रे आवा खा। एगो दे ने मौसा, एगो हमरो दे ने मौसा। अरे बेटा ना रहे दा रे, कुछ पुंजिया निकले दा, हम तो बोल के फंस के लिए। ओह चुआ ना करा चनेसर, मौसा कहेला है तो पहले भार पेट बर्फ सब के खिलावा, नहीं दे तो छीन के खाने रे साला, तो के डर लग रहा है। ई जहाँ बिनेसरा रहते न आग ला के रख देते, निकल ले बेटा सीधे, न तो यहाँ एको बर्फ न बचते। अरे भाग लो मौसवा रे, पकड़ ले पकड़ ले। अब लेते रहा ने साला मौसवा वाला पेप्सिया, सब खा लेते पेट न भर लो रे। ए भाई भाई लार तो छोड़ दे। अरे रुक ना बेटा, दम ठीक होई तो तोरे ना रे। लार देखो करो पागल नहीं है भाई, छोड़ ना भाई छोड़ ने। ए कौची छोड़ा कैला से पूके थे जी। अरे पूके थे कौची, कल डॉक्टर साहब खुद आलिया वाला दवाइया दे अच्छा सही लगावे थी, आओ का एकरा हम मार ले ही आए। अगे मैं एक बाबा छोड़ने बाजी बड़ी लार दे तो पापा, अगे मैं एक बाबा भागे तो जानना बचता।